सांसोप नगरी को राजा अग्रसेन होयो। राजा अग्रसेन ने रात ने सूते ने सपनो आयो। सपने के मां साधु बण गयो राजा, और साधु बण गए, साधुआं की संगत कर लिए, तपस्या में बैठे हुए। और सुबह उठ्यो जद राज सिंहासन पर बैठे हुए, मन में विचार करण लाग्यो है, रात के टेम तो आपां साधु बणेड़ा हा, अर अब आपां राजा हां। राजा मन में विचार करण लाग्यो, ए दुनिया मिथ्या है, आणी जाणी चीज है। आ रात तू सपने में साधु हो और अब तू राजा है। सपने की बात झूठी होगी और अब जाग्यो तो सपने की बात झूठी है और सोयो तो रात की बात झूठी है। तो क्यों ना आपां भक्ति करां भगवान की। सबधां मार्या मर गया रे, सबधां छोड़्या राज। जिन शब्द विचारिया तो जिनका सर गया काज। सबधां मार्या मर गया, सबधां छोड़्या राज। जिन शब्द विचार लिया तो जिनका सर गया काज। जिन विचार कर लियो बांगा काज सर गया सजनो। और आ झालर बाजी सी और कीं कोनी हाथ आणो। आगे मेरपुर का भजन गासी, बाद में बोले, बोले ज्यांरी खबर करो, मको अब रोकूं के सबर करो, भाईड़ो झालर बाजी, कीं आणी जाणी कोनी। जननी जणे तो ए साजणी का दाता कसूर, नहीं तो रेजे बांझड़ी मती गमाजे नूर। सती नार सूरा जणे बड़भागण दातार, लक्ष्मी तो हरिजन जणे गिड़गच जणे गिंवार। सती नार सूरा जण्या करे, बड़भागण दातार, लक्ष्मी तो हरिजन जण्या करे, अर गिड़गिच जणे गिंवार। तो सूरां की बात चाल्या करे, संतां की, सतवादियां की बात है यार। अब राजा सपने की बात राणी ने कहण लाग्यो, राणी ए, रात सपनो आयो, सपने में राजा हो, साधु बण गयो। राणी कहण लागी, राजा, ये सपने की बात झूठी होया करे, ऐसी कोई बात नहीं है। कुछ दिनां बाद में राजा विचार करण लाग्यो, रे आपां चालां। बां कने एक सालियो नाम करके भगत रह्या करतो, वो कहण लाग्यो, राजा, आप किने जाओ? बोले, मैं तो भाई महाराज बणसूं, तपस्या करसूं। कई तो अकेड़ा भी घर में कहण लाजे, जे थोड़ी बात लुगाई सागे लड़ाई हो जाए तो कहे, मैं मोडो हो जाऊंला। या कोनी मोडो क्यों है, तू राजा हो जा। बे अकेड़ा की बात होया करे। अब राजा चालण लाग्यो, सालियो सागे रवाने हो गयो। साधुआं कने जाके उपदेश लियो है। तो 52 पाटण ही गुजरात के मां, 52 पाटण, पाटण लोहाड़ में जाके राजा कहण लाग्यो, सालुआ, तू ही गांव में भिक्षा लियाया कर, अर मैं तो अठे तपस्या में बैठूं। अब राजा तपस्या में बैठ गया, 12 साल की पलक लगा लिए। सालुओ गांव में भिक्षा लेण वास्ते जावे, तो गांव में भिक्षा कणी कोनी दी। क्यों गांव हो जिको 12 पत्थर बाहर हो, मोढे ने देखते ही कह्या करता, बेटो देख ले तू, लाल टमाटर है ज्यूं बण्यो फिरे। क्यों कमाईजे कोनी कईं। बाहरले पास में रूपा नाम करके मालणी रह्या करती, मल्लो माली रूपा मालणी। बांगे घरे अलख जगाई है तो दो रोटी बाई दे दी। सालुओ कहण लाग्यो, बाई, ये पूरे गांव में रोटी कणी नी दी, तैं दो रोटी दी है, म्हे दो जणा। एक म्हारो गुरु महाराज है, एक मैं हूं। रोटी म्हाने चार देवो। कहण लागी, बापजी, म्हे दो रोटी दे सकां, ज्यादा नहीं, गरीब आदमी हां। अब सालुओ विचार करण लाग्यो, दो रोटी ऊं काम चाले कोनी, एक रोटी गुरु महाराज वास्ते रख दिए, एक आप खा लिए। अब जंगल में जाके लकड़ी काटे, लकड़ी ल्याके एक सुनार भाई कने रह्या करतो, बिने बेचते जाए। अर रुपयो थैलो बणे जिको ल्याके रूपा मालणी ने दे देवे, बाई चार रोटी बणा दिया कर। 12 साल बाद में गुरु महाराज पलक खोलिए, सालुए ने कहण लागे, रे सालुआ, तू थक्यो कियां भाई? बोले, गुरुजी, राजघराणो निकळ गया है आपां, सूखा टुकड़ा मिले बापजी रे, थकणो ही हो, गांव में रोटी कोई दे। 12 साल की भक्ति ही, क्रोध आ गयो है। सालुआ, रूपा मालणी ने म्हारे कने बुला के ल्या। सालू जाके रूपा ने कहण लाग्यो, बाई, तने गुरु महाराज बुलावे है। रूपा कहण लागी, रे सालू, मैं कोई थारे गुरु महाराज कनूं वचन कोनी लेणी चाहूं, क्यों मैं निस्वार्थ सेवा करी है। आपणे तो स्वार्थ रहे कि महाराज ने रोटी जिमावां के जद इयां स्वार्थ रहे, कीं न कीं आ जावे के। इयां महाराज जी ने बड़ण ई कोनी दे। क्यों एक बाई सतवंती आपके बेचारी बण भोजन करायो के महाराज ने। जब भोजन करायो के हीरा बरस्या, जब पड़ोसण में एक और ही बण सोच्यो, बेटे मोडे ने भोजन जिमाता हीरा आवे, आपां ही जिमावां के। जब बाई आपके चोखी कढ़ाई मोटी सारी लेके हलवो बणायो और बारला पासा खड़गी, भी कोई महाराज ने देखां, जितने एक आपके भांड जय सीताराम सीताराम माला गड़गड़ाट चढ़ा राखी है। बण सोच्यो, ओ बेटो मोडो तकड़ो ही है। क्यों इतो जोर जोर को बोले तो हो सके मोटा मोटा हीरा बरसे के। भांड दो दिनां को भूखो ही हो आपके। बोले, बाबूजी, भोजन तैयार है। बोले, भोजन तैयार है तो संत भी तैयार ही है, सुगना भी तैयार हो गया है बारला पासे। बोले, ए मोटो चोळो रंगेड़ो, महाराज जी तो बैठ गया सेज पर। अरे मोटा मोटा कोया चाले, वा कहे, महाराज जी, थोड़ो परसन तो द्यो कीं। अब भूखो भांड दबा दब सरकावे, पण सोच्यो, बेटो, आधो सीरो खा गयो, एक हीरो कोनी आयो, आसी कना आ गयो। भांड समझ गयो भी, हां, आ कोई कोई रोळो है। तो भांड कह्यो, बोले, बा सती र बो जती, तू वेस्या मैं भांड, अठे हीरा कठे भाळे, कोई पत्थर पड़ेलो वाण। बोले, कोई पत्थर पड़ेलो, भोट फूटेलो आपणे दोनां को के। इसी प्रकार रूपा मालनी इनकार कर दे, बोले, महाराज, म्हाने कोई स्वार्थ कोनी है, मैं परस्वार्थ सेवा करी है। अब सालू वापिस आवे, गुरु महाराज ने कहण लाग्या, गुरुजी, रूपा आवे कोनी। खप्पर भरे राख को, मुंडो मार दियो है। एक मल्ले माळी को घर बच्यो और पाटण शहर ने थे बणा दियो है। थे ने देख रूपा मालनी घबरा गई है। गुरु महाराज के जा चरणां पड़ गई है, बापजी, म्हारी कोई गलती हो तो माफ कर दो। गुरु महाराज कहण लाग्या, ए भेना ए, चलते जपो ए गुरां पीरां को नाम, ये सवागण भेना, ये भारी सवागण भेना। मीठो नाम रामा पीर को जी, भाई रे वो जी। तू तो बण जावो गढ़ रो राव रे, मल्ला माळी रे भारी मल्ला माळी। रूपा बणगी थारी राणी रे जी। अरे हाँ जी। जावो गुरुजी म्हारा रे वारी सतगुरु जी म्हारा। मैं दुखियारी जन्म गादी। म्हारा ये वचन सत मानो ये रूपा बेटा, ये भाई रूपा बेटा। वचन खाली कोनी जावेसी जी। हाँ जी। आ तो म्हारो गुरां पीरां को नाम रे परमेश्वर मेरा रे वारी दयालु म्हारा। मीठो नाम रामा पीर को जी। भक्त और भगवान की जय हो। चलत जपो गुरां को नाम, सुहागण बहना ए मीठो नाम रामा पीर को। ए बहना, भगवान को नाम ले। तू बण जा गढ़ को राव मल्ला माली रे, रूपा बणेगी थारी राणी। ई तो कह्यो, रूपा कहण लागी, बापजी, म्हारे राज कर्मा में कठे, म्हे जन्म का दुखियारी हां, गरीब आदमी हां। गुरु महाराज कहण लागे, रूपा ए म्हारा वचन खाली नी जावे, वचन सत कर मान, वचन पूरा होवे। तो कह सजनो, मल्लो मालियो मेवे नगर को राजा माल बण्यो। रूपा गांव दूदवे में बिदरू जी भाटी के घरे जन्म ले लियो है। और महाराज अग्रसेन जी हा, बे उगमसी भाटी बण गया है। और सालरियो वो धारू मेघवाल के रूप में जन्म लियो है। गुरु उगमसी भाटी धारू मेघवाल ऊं मिलण वास्ते आवे और आगे बाई रूपा दे टाबर हा, धारू के आंगणे में खेलण लाग रहा। गुरु महाराज अलख जगाई है। तो के गुरु महाराज कहण लाग्या, रूपा ए, ठंडो ये पाणी म्हाने पादे ये बेटा मेरी, ये भारी बेटा मेरी। बिसमर तंगो दियो जावी आए। बड़े तावड़े की धूप ये लाडेसर बेटा, ये मारी लाडेसर बेटा। यो कुमलावे धूप सूं जी। साचो म्हारो गुरां पीरां को नाम रे परमेश्वर मेरा रे भारी दयालु म्हारा। मीठो नाम रामा पीर को जी। भगत और भगवान की जय हो। बेटा, ठंडो पाणी प्या, घणी दूर सूं चाले आया बेटा, ये धूप पड़े, यूं कुमलावे धूप सूं। अब रूपा झारी पाणी की भरी है, गुरु महाराज ने पाणी पावण लागी है। उगमसी भाटी को नाम सुण्यो है तो कई और भगत भी आ गया। अब गुरु महाराज पाणी पीवे, रूपा कहण लागी, बापजी, थे ठेका में तिस भरूं, पाणी तो बीतो ही पड़्यो है। बोले, भाई, और बैठे आंने प्या दे। अब सभी ने पाणी पावे। बोले, बाप जी, पाणी तो बीतो को बीतो ही है। बोले, बेटा, तू पी ले। बोले, मैं तो यूं ज्यादा पाणी पी जाऊं, अर थे पाणी पियो ही कोनी, अर सागे ही मने को तिस मरूं। बोले, बेटा, तू पाणी पी ले। अब रूपा पाणी पीवण लागी अर के गुरु महाराज नजर आया है। झटके से चरणां में गिर गी रे रूपा बाई रे, बाई रूपा बिना। गुरुजी नजर आवे गया जी। सिर पर हाथ म्हारे धर दो वो गुरुजी महाराज, बाई सतगुरु जी महाराज। साचो नाम मने देवे दो जी। साचो म्हारो गुरां पीरां को नाम रे, परमेश्वर मेरा रे भारी दयालु मना। मीठो नाम रामा पीर को जी। अजमल खां रे अवतार की। जय हो। अब पाणी पीवण लागे, गुरु महाराज नजर आया है अर चरणां में जा पड़ी है। गुरु महाराज, मैं थाने पछाण गई, जाण गई। सिर पर हाथ धर दो, साचो धणी को नाम बता दो। गुरु महाराज कहण लाग्या, रूपा, मैं तो थाने जाण्या कोनी। बोली, बाप जी, भूल गया? अब सिर पर हाथ धरे। धारू धर्म को ये बीर है, रूपा बेटा ये भारी रूपा बेटा। धारू धर्म को ये बीर है, रूपा बेटा ये भारी रूपा बेटा। धारू के खेलो बेटा आंगणे जी। लेवो गुरां पीरां को नाम ये रूपा बेटा, ये भारी रूपा बेटा। साचो नाम रामा पीर को जी। भीड़ पड़ा में धणी आवे ये रूपा बेटा, ये भारी रूपा बेटा। ए घड़ी मती भूल जो जी। भक्त और भगवान की जय हो। गुरु महाराज रूपा ने कहण लागा, बेटा, ए साचो नाम अलख धणी को है। ए घड़ी मत भूली, भीड़ पड़े याद करी, धणी हाजर होसी। धारू तेरो धर्म को बीर है, इंगे आंगणे खेल दे। इणूं राजा माल राणी चंद्रावली सागे ब्याव होयो राजा को। राणी चंद्रावली पंडितां ने पूछ्यो, रे पंडितो, राजा के बारे में बताओ। पंडित लोगां बतायो, हे राणी, राजा ने सूरां की शिकार ना खेड़ण दई, नहीं तो दूसरो ब्याह कर लेगो। राणी राजा ने कहण लागी, राजा, मने वरदान देवो। बोले, मांगो। राजा रे, आप सूरां की शिकार नहीं खेलणी, ओ ही वरदान मांगूं मैं। बोले, नहीं खेलांगा। अब रूपा बाई 16 वर्ष की बाई रूपादे होगी। बी टेम में सावण को त्योहार आयो, तीज को। सखी सहेलियां झूला झूलण वास्ते जावे। रूपा ने कह्यो, रूपा, तू रोज ही यो रामदत्त जी, रामदत्त जी करे, कदी तू सखी सहेलियां के सागे भी चाल्या करे। आज तने पतो है, सावण को त्योहार है, तीज को। सब सखियां झूला झूलण वास्ते जाण लाग रही है, तू भी सागे चाल। रूपा कहण लागी, ए भेना, मेरे तो तीज सदा ही रेवे। गुरु महाराज मिले उगमसी भाटी, अर म्हाने तो तीज के बारे में बता दियो। रूपा, म्हारे सागे मजाक ना कर, तू सागे चाल। तो तीज को देखो सजनो, गुणगान संतां सभी कर्यो है। कबीर जी महाराज भी इस तीज के बारे में कह्यो है। क्योंकि कह कबीर जी महाराज घूमता घूमता नगरी में आया तो सखी सहेलियां झूला झूलण वास्ते तीज का गीत गावे ही। अर कबीर जी पूछ्यो, भेना, ओ के गाओ हो थे? बोले, सावण का गीत गावां। बोले, भाई, ओण पूछड़ा लागे, म्हे तो और तरियां गाया करां। बोले, थे कियां गाओ हो? तो वां कियां बतायो, आज सावण की तीज को ये भेना हींडो मांड्यो ए, हिंडण चालो ए। आज सावण की तीज को ये भेना हींडो मांड्यो ए, हिंडण चालो ए। हिंडण चालो घूमर घालो, हिंडण चालो घूमर घालो, ये झूलण चालो ए, हिंडण चालो ए। आ सावण की तीज को ये भेना हींडो मांड्यो ए, हिंडण चालो ए। गुरमुरिया दा पगला मेलो, वेम पैको झालो ए। गुरमुरिया दा पगला मेलो, वेम पैको झालो ए। गुरमुरिया दा छोड़ दे कांगो ये मुखड़ो कालो ए, हिंडण चालो ए। आ सावण की तीज को ये भेना हींडो मांड्यो ए, हिंडण चालो ए। अड़ा उड़द का रस्ता ले ल्यो, सुखमण माई ए मालो ए। अड़ा उड़द का रस्ता ले ल्यो, सुखमण माई मालो ए। तिवर हंधेरो मिट जावे, तिवर हंधेरो मिट जावे, जद ज्ञान उजियालो ए, हिंडण चालो ए। आ सावण की तीज को ये भेना हींडो। गावण गीत जको ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़े चांदणो ए। आ सावण की तीज को ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़े चांदणो ए। पांच पच्चीसूं तीन तैंतीसूं हिलमिल सगळी चालो ए। पांच पच्चीसूं तीन तैंतीसूं हिलमिल सगळी चालो ए। ओक सोंग की वाज लगे, ओक सोंग की वाज लगे, बटे घूमर घालो ए, इने चालो ए। आ सावण की तीज को ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़े चालो ए। आ सतर सैला मोम मता की ए गुड़िया संग में ले ल्यो ए। आ सतर सैला मोम मता की गुड़िया संग में ले ल्यो ए। ज्ञान ध्यान के चौक पर ए, ज्ञान ध्यान के चौक पर ए, गुड़िया ने वाळो ए, इने चालो ए। आ सावण की तीज को ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़े चालो ए। ओ सावण थारो बीत्यो जावे, देव कबीरो हेलो ए। ओ सावण थारो बीत्यो जावे, देव कबीरो हेलो ए। ऊंच नीच की संख्या करो तो करजो टाळो ए, इने चालो ए। आ सावण की तीज को ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़े चालो ए। हिंदड़ चालो, घूमर घालो ए, झूलण चालो ए, हिंदड़ चालो ए। आ सावण की तीज को ए भेणा हींडो मांडो ए, हिंदड़ चालो ए। भक्त और भगवान की जय हो। आ सावण की तीज रो सैया ए हिंडो मांड्यो ए, हिंदड़ चालो ए। ओ सावण जिको आपां ने मिल्यो है सजनो, ओ तो सावण बार बार आजी, लेकिन ओ ई जमारो कोनी आना। इब भजन करे बिना कोनी हुवे। गुरु मुर्यादा पगला मेलो, नेम पक्को झालो है। गुरु मुर्यादा छोड़े जिकां को मुखड़ो कालो है। अब गुरु धारण कर ले, और जद गुरुजी सागे थोड़ी बहुत बिगड़ जाए, बोले, ओ ल्यो गुरुजी मिणियो और म्हाने चेलो ना गिणियो, म्हे तो ए चाल्या। अर सागे इयां और कह, जवानी को रंग गेर के मने मोल ले लियो के थे। क्योंकि एक गुरु महाराज बैठ्या, बांगने के चेलो बनने वास्ते आ गयो। बोले, गुरुजी चेलो बना लियो। चेलो बनाई को के लियो? गुरुजी बोल्या, भाई 5.5 रुपया लिया करूं, तू 5 दे दिया, लियो 50 पैसा कम कर दिया। चेले को काम के हुवे? चेले को काम तो हुवे भाई, रोटी पानी बना ले, कपड़ा धो दे, बाग बगीचे में पानी लगा दे, झाड़ू कर दे, और तो के हुवे? बोले गुरु को एक ठोड़ बैठो रहणो। बोले तो छोटो मोटो कोई गुरु ही बना लियो आपके, जिको आपणे 10.5 रुपया ले लियो। अब चेलो रात ने गुरु महाराज के पास रह गयो। अब झूपड़े में बैठ्या, गुरु महाराज कहण लागे, रे चेला, मने इयां लागे जाणे बरसाती मौसम हो गयो। देख गया कड़ी जाता तो मौसम खराब कोनी है। बोल्यो, गुरुजी, बिल्ली सूकी आई है बिल्कुल, चिंता ना करो। बोले, सो जाओ रामधारी। बोल्यो, तो दियो बंद कर दे। बोल्यो, आंख मीच ल्यो। गुरुजी की आंख मिचा दी। बोले, बंद हो गयो, कोनी हो गयो? बोले, हो गयो भाई। बोल्यो, गेट तो बंद कर दे। बोले, दो काम मैं कर दिया, तीसरो थे कर दो, कोई थारी भीत उधड़े के? तो गुरु महाराज मन में विचार कर्यो, चेलो है तो पक्को बैठो। आ ऊपरूं बरसात होण लागी, झूपड़ो चोण लाग्यो। गुरु कहण लागे, रे ऊपर कोई तिरपाल तो दिया? बोल्यो, नीचे गुरु बैठे और ऊपर चेलो चढ़े बापजी, ओ न्याय मेरूं कोनी होवे। इतो दोषी हो जाऊं मैं तो। अब गुरु महाराज जाके ऊपर तिरपाल दियो, रात भर तपाई। सुबह भोजन तैयार होयो, चेले ने हेलो मार्यो, रे भोजन तो कर ले। बोल्यो, पांचवों वचन गुरु को टाळूं कोनी, मने पतो है नरक में उड़ जाऊं सीधो। आपके भोजन पर आके बैठ गए। बां खातर कबीर जी के, गुर मुरियादा छोड़े जिकां को मुखड़ो कालो है। अड़ा उड़द का रस्ता ले ल्यो, सुखमण मांई मालो है। तिमिर हांदेरो मिट जावे जद ज्ञान उजियालो है। 5:32 सूं 3:33 सूं हिलमिल सगळी चालो है। ओंग शोंग की वाज लगे बठे घूमर घालो है। आज सावण की तीज रो सैयां हिंडो मांड्यो, हिंडण चालो है। आशा तृष्णा मोह ममता री गुड़ियां संग में ले ल्यो है। ज्ञान ध्यान के चौक पर गुड़ियां ने बाळो है। आशा तृष्णा थोड़ी मिटे के। कई तो बैठ्या जमे में होवे, ध्यान घरां होवे, देखे ओ कोई चीज ना चोर ले जे कोई। ओ सावण थारो बीत्यो जावे, देवे कबीरो हेलो ए, ऊंच नीच की शंका करो तो करजो टालो ए। बोलो भक्त और भगवान की। साधु शब्दां परखिए, बिखो पड़्या घर नार, सूरा जब ही परखिए, रण बाजे तलवार। साधु तो शब्दां परखे जाए, अर बिखो पड़े जद घर नार परखीजे। सूरा जद ही परखीजे, जद रण में तलवार बाज्या करे। साधु झोलो शब्द को तो नर ने झोलो नार। दीपक झोलो पवन को तो किस विधि उतरे पार। साधु ने शब्द मिले तो नर ने सुगड़ नार। दीपक ने ओटो मिले तो इस विधि उतरे पार। इसी प्रकार सज्जनों, साधुआं की बात है। अब रूपा बाई सखियां के सागे रवाने होगी है और सखियां सब झूला झूले। रूपा भगवान राम जी महाराज के नाम को एक कलसियो रख लियो है, पाणी को भर के, और हरि गुण गावण लागिए। और तो बणावे मेल माळिया परमेश्वर में ना रे भारी परमेश्वर में ना। रूपा बणावे हर को देवरो जी। सखियां। झूलिया रे झूला रे झूले रे बीरो मेरा रे बाली बीरो मेरा। रूप हरि गुणी गाविया जी। साचो म्हारो पूरा पीरां को नाम है परमेश्वर मेरा रे बाली दयालु मना। मीठो नाम रामा पीर को जी। भाई देव जी। भगत और भगवान की जय हो। और तो छोरियां छोटी छोटी खेले, मेल बालियां बणावे, रूपा हरि को देवरो बणा लियो है। झूला झूले सखियां, रूपा हरि गुण गावण लागी है। इणूं राजा माल, मेवे नगर को राजा माल हो। सालुओ बांगे आगे एक नाई नौकर रह्या करतो, बिने कहण लाग्या, रे सालुआ, आपां सूरां की शिकार खेलणे वास्ते चालणो है। सालुओ के महाराज थाने रोकेड़ा नी। बोले, ई बात का चिंता ना कर तू, म्हारो हुक्म है। आगे ठाकरां को हुक्म चालतो, आंख्यां लाल रह्या करती। जियां कोई शेर हो, तो आंख्यां लाल ही भी। अब शेर की तो आंख्यां लाल ही हुए। शेरनी ने पूछ्यो, शेरनी आंख्यां किसी के? बोले, महाराज, लाल दीवे बरगी जगे। बोले, पूंछ? बोले, पूंछ शेरां की शेर बरगी होया करे। बारे गयो जे शिकार मार के लिए, गादरे बात सुण ली, गादरो सोचे बड़ो टूणो जोर को नी। अब गादरो आपकी घराली ने पूछे, आंख किसी के? बोले, महाराज, गादरा की धोली हुए, थारी धोली है। बोली, या नी, या के लाल दीवे बरगी जगे। अब बेचारी कह दियो के लाल दीवे बरगी जगे। बोले, पूंछ? बोले, पूंछ गादरा की गादर बरगी हुए। बोली, या ना, या के शेर बरगी। बोले, शेर बरगी। बाहर निकल्यो, घोड़िए के जा माथो लगायो। घोड़ियो अकेड़ो, दो तीन लात फटाफट रख दी। पाइयो को रेतो आंख्यां पड़ गयो, एकदम लाल हो गई आंख्यां। बोले, स्याणो, लाल अब हुई है, पहले लाल कोनी। अबे सूरबीरा हुक्म चालतो बांको ठाकरां। अब हुक्म फरमायो, भगाला पाणी की भर लिए। चढ़िया चढ़िया सूरां की शिकार रे, मेवे को राजा रे बाली, मेवे को राजा। सौ सौ कोसां पर सूरजी उग गया जी। सूरां को बीड़ राजा रोक्यो रे, बीरो मेरा रे बाली, बीरो मेरा। घेरो फौज भाई दे लियो जी। साचो म्हारो पूरा पीरां को नाम है परमेश्वर मेरा रे बाली दयालु मेरा। मीठो नाम रामा पीर को जी। भक्त और भगवान की। जय हो। चढ़िया सूरां की शिकार में, वे को राजा 100-100 कोसां पर सूरजी हो गए। सूरां को भीड़ रोक्यो है, फौज ने घेरो दे लियो है। राजा हुक्म फरमा दियो, रे वीरो, किंग हाथूं सूर निकल गयो तो देख लियो, फांसी टंगा दूंगा। सालुओ जात को नाई हो, चातुर घणो। बोले, बापजी, म्हे तो चुणगा चाकरां, थे सूरबीर हो, पहलो वार थे करो, थारे हाथों सूर ना निकले तो म्हे एक को निकलने। राजा मन में विचार करे, बात तो सही है। अब के राजा सूर के लारे होवे, अर के सूर निकले है, के राजा ने प्यास लागी है, अर के सालवे ने हेलो मारियो है, सालवा, तू म्हारे नेड़ो वेगो आवो रे सालमिया नाई रे, बाजी सालमिया नाई। तिस मरदंगो जियो जामिया जी। अमले काळजो तोड़े रे सालमिया नाई रे, बारी सालमिया नाई। तिस मरदंगो जियो जाविया जी। साचो म्हारो गुरां पीरां को नाम है परमेश्वर मेरा रे भारी दयालु मना। मीठो नाम रामा पीर को जी। सात पुरुषां रा कुआ ऊंडा रे, वेगा राजा रे, भारी वेगा राजा। ढोलां ढमकां ऊं पाणी निकले जी। साचो म्हारो गुरां पीरां को नाम है परमेश्वर मेरा रे भारी दयालु मना। मीठो नाम रामा पीर को जी। भक्त और भगवान की जय हो। अब देखो सालुओ, राजा के पास जावे, राजा के तू म्हारे नेड़ो बेगो आ सालमिया नाई रे, 30 मरतां को जियो जावे। अमल काळजो तोड़े, 30 मरां पाणी ल्या। सालुओ जाके भकाल खोले, भकाल पाणी सूं भरेड़ी ही, सूख गयो, पाणी नजर नहीं आवे। एकदम फीको पड़ गयो है। राजा ने कहण लाग्यो, राजा, पाणी भकालां में है नहीं। के बात है रे? पाणी ल्याया कोनी? बोले, ल्याया महाराज। तो घोड़ा पी गया, हाथी पी गया, का फौज पी गई? नहीं राजा, भकाल तो बंदी है। तो पाणी ल्याओ। 60 पुरुषां का कुआ ऊंडा है, म्हे वेगा राजा रे, ढोलां ढमकां ऊं पाणी निकले, अठे पाणी की बूंद ही कोनी लादे। अरे 30 मर जावांगा, म्हारो हुक्म है, पाणी लेके आओ। अब सालुओ एक दरखत पर चढ़ के देखे, दूर हरा हरा रूख नजर आवे। अब सालुओ घोड़े पर चढ़े हुए अर के रूपा कने जावे है। आगे रूपा बाई भगवान का भजन करण लाग रही है, कने जळ को लोटो पड़्यो है। अर जाके पूछण लाग्यो, भेनाए, किण राजा रो कईजे बाग ये भेना मेरी, ये बारी भेना मेरी। किण राजा री कीजो डीकरियां जी। भाटी बिदरे रो कीजे बाग रे घोड़लाना मारू रे, वारी घोड़लाना मारू। बारी कईजा में डीकरियां जी। रूपा कईजे मारो नाम रे सालमिया नाई रे, बारी सालमिया नाई। पाणी लेवणे मार कने आए गयो जी। साचो मारो पुरा पीरा को नाम है परमेश्वर मेरा रे, बारी दयालो मना। मीठो नाम रामा पीर को जी। भक्त और भगवान की। अब सालवो घोड़े चढ़्यो जावे, रूपा ने पूछना करे, किण राजा रो कहीजे बाग, किण की कीजो डीकरियां। भाटी बिदरे रो कहीजे बाग मारी डीकरियां, मेरो नाम रूपा है, सालमिया नाई रे, तू पाणी लेण वास्ते आयो है। सालियो कहे, भाई तू मने जाणे के? जाणूं क्यों कोनी? मैं वे नगर को राजा आयो है, तिसायो मारे, अरे तू मारे कने पाणी लेण वास्ते। बोल्यो, बाई जे इतो तने पतो है तो एक लोटियो पाणी दे दे, राजा ने पाणी प्या दे। राजा मर जावेगो भेना ए। बोल्यो, जे तू मर गयो तो? मैं मर गया तो राजा ने नौकर और घणा ही है, राजा मर गयो तो राजगद्दी सुनी हो जाएगी। सालवा, तेरे घरे तो राजा तू ही है, और तू यां कर, एक नाडियो खोद ले। सालवो के भाई, ये मरधुर की धरती है, टीबो पड़्यो है, एक लोटो पाणी है, इंग मां गेर देसी तो अठे पतो ही कोनी लागेगो। ओ लोटो पाणी दे दे तू। बोली, यां नहीं, नाडियो खोद, अर ओ नाडियो पाणी भर दूंगा। सालवो मन में विचार करे रे, यार टाबर है, इने पतो है नहीं। बोले, मारो वचन सत मान। अब नाडियो खोदे। सजनो, वो नाडियो कोई दूर कोनी है, गुसाइणों को जोड़ो बोले, वो सालिये नाई खोद्यो। रूपा बाई भगवान ने प्रार्थना करे, बाबा, जुग जुग भगत तियारा रे बापजी। आमरिया रे धणिया की जी। जुग जुग भगत तियारा मो बापजी। आमरिया रे मारी आगी जी। मैं वे नगरी को राजा रे माल रे, मार दरबार धणी आ गयो जी, मारे दरे पे आ गयो जी। कलश में गंगा भेजो रे बापजी। कलश में गंगा जी, राजा ने पाणी पाणो जी, राजा ने पाणी धणी पाणो जी, जुग जुग भगत तियारा ओ बापजी। कलश में गंगा रे चालण लागी, नाडियो पाणी को भरियो जी, नाडियो पाणी को भरियो जी। पहले घोड़े ने पाले रे सालमिया, फेर पाणी तू पी ले जी, फेर पाणी तू पी ले जी। राजा खातर ले जाओ रे सालमिया। फौज ने पाणी तू पा ले जी, फौज ने पाणी तू पा ले जी। अलख धणी वे साता जाया, अमर होगी म्हारी काया जी, अमर होगी म्हारी काया जी, अलख धणी वे साता जाया। भक्त और भगवान की जय हो। रूपा प्रार्थना करे, बापजी, जुग जुग भगत त्यारे। आ बिरिया म्हारी आगी है। राजा माल तिसायो मरे, अर वो म्हारे दर पर आ गयो। भूखो प्यासो जावे ना, तो धर्म कोनी है। राजा ने पाणी पावणे बापजी रे कलश में गंगा भेजो। अब कलश में गंगा चालण लागी है, नाडियो पाणी को भर दियो है। सालवे ने कहण लागे, रे सालवा, पहले घोड़े ने पाणी पा ले। और फेर तू पाणी पी, फेर राजा के वास्ते ले जा, फेर फौज ने पाणी पा ले। अब घोड़े ने पाणी पायो है, सालवो पाणी पीवे, बखाल भर के लेके चाल्यो है। राजा ने कहण लाग्यो, राजा, फिर गया, फिर गया चारों आपां कूटर में वेगा राजा रे, बादी में वेगा राजा। ऐसी कन्या तो ना देखी जी। झूठो झूठो झूठ मत बोलो रे, सालवो नाई रे वादी सालमिया नाई। रानी चंद्रावल बैठी महल में जी। साचो म्हारो गुरां पीरां को नाम है परमेश्वर मेरा रे वारी दयालु मना। मीठो नाम रामापीर को जी। भक्त और भगवान की जय हो। फिर गया, फिर गया चारों कूट में वेगा राजा रे, ऐसी कन्या कोनी देखी। बोले, के देख के आयो है तू? हे राजा, राजा के रे झूठो मत बोल रे सालमिया नाई, रानी चंद्रावली बैठी महल में। बोले, महाराज, महल में बैठी है बा, और की काम ही करो। तू के देखे? चंद्रावली बरगी तो पता नी कितनी। मैं देख के आयो हूं, बींगो मुकाबलो कोनी। बोले, कियां? अरे एक लोटियो पूरो नाडियो पाणी को भर दियो। धन माल तो धाड़ो दौड़ के लियावां, पाणी कठूं लियावां? अरे क्यों ना बीने सागे ले चालां, जरूरत पड़े जदी आपके खाडो खोद्यो और आपके पाणी भर लियो। इस्यो काम चाले के? राजा कह रे, इयां बात बणे कोनी, मैं देखूं जाके। अब राजा जाके देखे ना जिते पींडिया खा लियो थे। भक्त और भगवान की।